them arrange. Learn two different packet headers, authentication header, encapsulating security payload. ऑथेंटिकेशन ऑथेंटिकेशन हेडर यूजर नेम पासवर्ड प्रोवाइड करने हेडर्स ऑथेंटिकेशन हेडर लोको एन्क्रिप्शन सिद्धुवेन्ने पैकेट्स वाला हेडर एंड टेल हेडर्स टॉपिक्स सामान्य ऑथेंटिकेशन हेडर यूजर नेम पासवर्ड प्रोवाइड करने हेडर्स ऑथेंटिकेशन हेडर्स मैं एक्सप्लेन करा इंटेग्रिटी क्या मुकाद ऑथेंटिकेशन क्या मुकाद प्रोटेक्शन क्या मुकाद एक्सप्लेन करा मैं सिस्कोला एग्जाम्स सीसीएनए वाले एग्जाम्स तुनक एसेंशियल एग्जाम्स तुनक फ्री ऑफ चार्ज देना ऑल्टो आवश्यक करने का टी किया ने एग्जाम फी गेवन आवश्यक है कंप्लीटली सर्टिफिकेट तुनक क्या ले देना मॉल ऑल्टो पुलन लिंक ही गेवन ना ठीक है देखो ने कौन बताएगा दें सिस्को लगे सीसीएनए एनपीआई किया ने एवं ने प्रोफेशनल लाइन ने किया ने
academic exams කියලා තව exams වර්ග තුනක් තියෙනවා essential ඒ වගේ පොඩි පොඩි topics දාලා තුනක් තියෙනවා Cisco essentials කියලා Cisco certification හම්බෙනවා ඔකට ඔයාට free exam sit කරන්න පුළුවන් හා ඔව් ඒක ඔයාට තියලා job වලට apply කරන්නත් පුළුවන් ආ online exam එක කරන්න නැතුව හා ඒක කරන්න කරලා apply කරන්න පුළුවන් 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 පස්සේ ජොබ් එකකට ගිය වෙලාවේ සම්බි සල්ලි හම්බුන වෙලාවේ ඒ CCNA හරි අයි හරි කරන්න මම අරගේ ලින්ක් එක මම හොයලා දෙන්නම් ආ හා සබඩට මොනවාසෙ එතකොට ඒ වන්න ප්‍රශ්න සාමාන්‍යයෙන් අපි ඉගෙන දැන් වෙනකන් ඉගෙන ගත්ත දේවල් වලින් තමයි අහන්නේ CCNA වල තියෙන ප්‍රශ්න තමයි හැබැයි අර CCNA වගේ ගොඩක් ඩීප් නෑ ඔන්ලයින් ද කරන්න තියෙන නැත්නම් ඔන්ලයින් අර සොලියෙන් රයිට් මේකත් ලියා ගන්න encapsulation security payload ඒක අනිවාර්ය කියලා නෑ හැබැයි ඕක කරගත්තත් මොනවා හරි Cisco certification එකක් තියෙනවනේ ගෙවන්න නැතුව කරන එකක් නේ පුළුවන් නම් කරගන්න මේ දවස් ටිකේ Cisco දාලා දෙන්න මේ අවුරුද්දම මං හිතන්නේ ඒක free तो मैं आईपी सेक वाला कॉन्फ़िगरेशन तीनों है आईपी सेक वाला कॉन्फ़िगरेशन तीनों है वे समाहर राउटर्स वाले को सपोर्ट करने एएससी सीरीज़ वाले तो मैं दिए नहीं बैठे करने वाले की सिलेबस से की तीनों देखिए ला मां चेक कर लेता मैं बाहर नोले ना मात्र खाली इधर सिलेबस से की बाहर ना मतलब मिनट तो देना मैं ले ले वराई नहीं तो वाला तो आईपी से एक डाल रहा है सिक्योरिटी वगैरह
IPSL ले तमाई configurations थी हैं IPSL ले अभी तो मैं यार monitoring में दिन आज कल बोला नहीं यार मुकद्दे IPSL ले किये नहीं मैं IPSL ले किया ने एक अनेक लिंक के काक डाउन नंग HSRP ये वाकी अनित कॉन्सेप्ट का IPsec college syllabus එක නේ මේ configurations IPsec පොතේ මෙහෙම තිබ්බට දාලා නෑ යාලා remove කරලා නෑ නේ IPSL ले तो मिली नहीं नहीं तो नहीं आये बाला नॉन मान लिंक ही गया ना और बाले किया ना मटर नाम पेन नहीं मान लिंक ही गया हुआ आवाज दान चेकबॉक्स है क्या बना आवाने हाँ राइट एक बालन ना आईपीसी का अलग सिलेबस ही है ना राइट इतो कोटे ने मेक ही दिए ना वह ईएसपी वाला ट्रांसफर मोड वर्ग देखा तीन है एक आ टनल मोड अनित्य का ट्रांसपोर्ट मोड के लव वर्ग देखा तीन है पैकेट टेका सेंड करने की मोड वर्ग देखा तीन है काक तमे यार ट्रांसपोर्ट मोड के लिए क्या ने रियल फिजिकल डिवाइस से कत्ते के याने राउट्स कर ले अवने एक इट बात से टनल मोड के लिए क्या ने इनक्रिप्टेड पैकेट्स ठीक है या ओतन में करेगी ने याने के तमे या किया आईपी सेक हेडर्स डाला याने के तमे टनल मोड के लिए क्या ने आईपी सेक के इंसर्ट करन न थुए इनक्रिप्शन ने का ओथेंटिकेशन के ने पैकेट टेके हदा गिने याने के तमे अपि क्या ने मुकद ट्रांसपोर्ट मोड के ला हरे मैं देख लिया गन पैकेट ट्रांसपोर्ट करना एम नत्तम पैकेट टेक सेंड करना है एम नत्तम फॉरवर्ड इनिशिएशन करने में इनमें मोड वर्ग देखेंगे हरे एक आप टनल मोड अनित्य का ट्रांसपोर्ट मोड टनल मोड देखा क्या लगे ना आईपी से हेडर्स पाविच कर ला इनक्रिप्शन कर ले यावन पैकेट्स टिक था मैं अभी क्या ने टनल मोड किया ला देखिए इनक्रिप्शन एंड ऑथेंटिकेशन देखा मैं वैध करना मैं वैध कराने पेलोड डज नॉट प्रोवाइड ओवरले फंक्शंस इक्यने मैं टनल लगा क्या फिजिकल कनेक्शन लगा की तरह ही मैं प्रोवाइड कराने हरे वर्चुअल ना इतने दी ट्रांसपोर्ट मोड की ये देख लिया था මේ මම ළඟදී බැලුවා Azure course එකක් දැන් යන්නේ 35000 විතර යනවා
හරිනේ right ඊට පස්සේ මේ ඉමේජ් එක ලියා ගන්න මේ පැකට් එකේ හෙඩර්ස් ටයිප් එක එතකොට මේ මම මෙනි ලියාගත්තනේ දවලනේ ඊට පස්සේ ना प्रोवाइड करना सर्विसेस की प्याक मैंने इसमें सर्विसेस टिका लिया करना एन्क्रिप्शन हैशिंग एंड की मेथड टू प्रोवाइड सिक्योरिटी के लिए दागन सर्विसेस है सिक्योरिटी मेथड्स की प्याक तीन हो एक गिन आपको पढ़ना क्लियर हो मैं मैं के यार एग्जाम में के समाहर भी तो 54 64 के लिए पेंडन हो मैं का मुकद DES කියන එක එයා 56 තමයි සාමාන්‍යයෙන් එන්නේ. සමහර කට්ටියෝ කියනවා 64 bits කියලා. හැබැයි හරි එක 56 තමයි යා. එතන ලියා ගන්න.
මේ අනිත් එක මේ මේලා ඔයාලගේ ක්ලාස් එක CCNP ක්ලාස් එක ඉවරුනායින් පස්සේ ඔයාලට අවශ්‍ය නම් කියන්න මම සර්ටිෆිකට්ස් ප්‍රොවයිඩ් කරනවා සර්ටිෆිකට් කියන්නේ සර්ටිෆිකට් කියන්නේ ඔන්ලයින් සර්ටිෆිකට් ඩිජිටල් කෝපි එකක් මම දෙනවා ආ දෙනවා ආ මම රෙජිස්ටර් කරලා තියෙන්නේ ඔන්ලයින් රෙජිස්ටර් කරලා තියෙන්නේ මම සර්ටිෆිකට්ස් දෙනවා ඔයාලට ඕක දාන්න පුළුවන් YouTube channel එකේ නමට තමයි මම සර්ටිෆිකට්ස් issue කරන්නේ ඒක හැබැයි ප්‍රොෆෙෂනල් සර්ටිෆිකට් එකක් ආ NVQ level එක නෙමෙයි ඔයාලා ඒක ඔය සර්ටිෆිකට් එක ඕන නම් අනිවාර්යෙන් exam එකක් කරන්න ඕන මම exam එකක් දෙනවා ඔයාලට ඒ සර්ටිෆිකට් එක අරගෙන print out එකක් දාගන්න මේ සර්ටිෆිකට්ස් print කරන තැනට ගිහිල්ලා අරගන්න හරි පච්ච
ඊළඟ එකට ලියා ගන්න මේ DH හරින්න We have a hash and algorithm method, sir. What do you have? But it was a tough concept at the transform set killer, transform set killer again, then Balagu, Hamakakma, Mukadena, combine Hamakamani, making a keypia, Tunakari, Dekakari, combine villa, encryption formats, keypia, Kadagan, Nakapian, transform set killer again, then RSKI. SH එකයි HMAC එකයි ඔය හැම එකක්ම පොඩි පොඩි දේවල් වලට මොකද්ද අර එකම දැන් අපි දහන්න ගියේ MD5 වලින් විතරක්ම encrypt කරලා තියෙනවා නම් අපිට de-encrypt කරන්න ලේසි නේද ඔව් අර කියන්නේ method දෙකක් පාවිච්චි කරද්දී ඒ වගේ ඔව් method දෙකකට වඩා පාවිච්චි කරන එක තමයි අපි කියන්නේ transform sets කියලා හරි එතකොට topic එක දාගෙන transform sets කියලා ඒකේ authenticate headers වලට පාවිච්චි කරනවා මෙන්න මේ
transform sets වර්ග කිහිපයක් මේකේ configure කරන්නේ AC routers වල plus ඒකත් එක්කම firewalls මොනවා හරි තියෙනවා නම් ඒ වල තමයි මේවා ගොඩක් දුරට configure කරන්නේ. ඒක authentication header එකේ තමයි මෙන්න මේ transform set එක පාවිච්චි කරන්නේ.